लोक म्यूजिक प्रेजेंट। प्रेम से बोला सूरज गोसाई की। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ। आई मुता दिया विकास चढ़ते कतिकावा तू ससुरा से आइलू जाए जाए कोइले बाड़ी पूजा होना कइलू पूजा होना कइलू पूजा होना कइलू चढ़ते कतिकावा तू ससुरा से आइलू जाए जाए कोइले बाड़ी पूजा होना कइलू ऐसे ना उल्टी पाला मार के जा ऐसे ना उल्टी पाला मार के जा हो आइलू ता दिया ना बारिक जा छोटी माई के आरती उतार के जा हो आइलू ता दिया ना बारिक जा छोटी माई के आरती उतार के जा। बोला बोला छठी मैया की। आइलू ता दिया ना बारिक जा छोटी माई के आरती उतार के जा। दी है बारदान तोहके जन छठी माई अगिला कतिका वाले गोदिया फुलाई गोदिया फुलाई दी है बारदान तोहके जन छठी माई अगिला कतिका वाले गोदिया फुलाई जब माता रानी गंगा जल पानी जब माता रानी गंगा जल पानी ले के पौआ पखार के जाहो आइलू ता दिया ना बारिक जा छोटी माई के आरती उतार के जाहो आइलू ता दिया ना बारिक जा छोटी माई के आरती उतार के जा। गुप्ता पापा बनी है तू बनी हमामी फूले बाबू गोविंद मुन्ना कहेले जवन फूले बाबू गोविंद मुन्ना कहेले जवन हमारे बतिया नटाल के जाहो आइलू ता दिया ना बारिक जा छोटी माई के आरती उतार के जाहो आइलू ता दिया ना बारिक जा छोटी माई के आरती उतार के जा। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा। कांटेक्ट नंबर 8809 72904। लोक म्यूजिक प्रेजेंट। प्रेम से बोला सूरज गोसाई की।